खाली झमकावला से होई। नमस्कार प्रणाम दोस्तों, आज हम बात करे वाला बानी पवन सिंह के न्यू सॉन्ग खाली झमकावला से होई। तब बना रहे वीडियो में अंत तक। तो चलो भाई बात कर लिया जाओ पवन सिंह के गाना झमकावला से होई। तब भाई एक गाना के लिखले बाड़े रोशन सिंह विश्वास और म्यूजिक दिले बाड़े छोटे बाबा, और ये गाना के गईले बाड़े भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और साथ में अनामिका त्रिपाठी। और बतावल जाता टे कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ई गाना एकदम बवाल एवं तगड़ा होखे वाला बाटे, जौन की रिलीज होते ही बहुत ही धमाल एवं बवाल मचा के रख दी। काहे कि गाना के लिखले बाड़े रोशन सिंह विश्वास और म्यूजिक दिले बाड़े छोटे बाबा, और एक गाना के गईले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी। और गाना के नाम ही अजीब बाटे भाई, झमकावला से हुई, जवन की तबाही तय बा। और बता दी भाई लोग कि गाना हटे पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के। और चौंकाने वाली खबर ई बा भाई कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के गाना झमकावला से हुई एकर कंफर्म रिलीजिंग डेट आ गइल बाटे। तो चला भाई हम बता दी तहनी लोग के कि गाना कब आई और कौना चैनल से आई। हम बता दी भाई लोग कि पवन सिंह के गाना झमकावला से हुई 9 तारीख के सुबह 6:30 में डीआरजे भोजपुरी यूट्यूब चैनल से रौरा लोग के बीच में रिलीज हुई। जी हाँ भाई लोग, 9 तारीख के सुबह 6:30 में डीआरजे भोजपुरी के यूट्यूब चैनल से सुने के मिली झमकावला से हुई। तो एक बार गाना के जरूर सुनी जाए, बहुत ही ब्लास्ट सॉन्ग बाटे।